तो दोस्तों, हमें थाने को, हमें वो लारली बात हूँ थाने पूरी हैंग स्टोरी हैंग हुणाऊँ, की हुओ, की नी हुओ, हैंग हूँ थाने बात हुणाऊँ। की हुओ के हमके 4-5 दिन थाने ठा ईज है, वीडियो आया कोनी। जको कई मिनख राजी हुआ, कोई कीकर हुआ, न्याले में होगी हकरात। और एड़ो काई कोनी हतो रे, ओ की बात करती करती फोन हतो जको स्विच ऑफ हो। जको पाछे थोरे खुले ही नी, सफा बंद। हमें करो की भाई, जणा सिम ई बाहर काढ़ी की ने, पण फोन तो खुले नी। पछे थाने को मैं फोन सिमड़ी बाहर काढ़ नोख दी, मैं फोन हमें खराब हो गयो। पछे हुआ घोड़िया, मैं उन फोन कीनो जको यो हतो न फोन आलो उठायो उनो। उनो कीनो फोन का उए कह्यो के म्हारे कने लाओ फोन, हूँ आप ही सही कर दई। पछे हुआ काल गया उए फोन सही करे, वो पाछो थेट फोन ही घणो डफो है, थेट आगी भों उठायोड़ो तो, वो 5-15 उठायोड़ो तो। पछे उठ गया, और पछे उए थारे फोन के कई को कीनो, पिन घाती, अन खटका दबाया, अन फोन खुल गयो, अन मोटो मांगतो, अन उठ गयो फोन खुल गयो। मैं तो खाप खाप हो। बारे को खुलियो, न को कीनो। एड़ी हुई, जेड़ी बास उड़े रे, पछे उए गुड़िया काले उदगी जको पछे फोन सही करायो। अन काले पछे 5-15 मन, 12 मन, ब्याह में घूमी नहीं। अन वीडियो तो बणाई जो कोनी की सिमड़ी पोतर की घरे। अन पछे उए घोड़िया ई खावण नोन, होटल में नोन, यान यान घूमियान फिरियान, ऐश मौज कीनी न, चाय पीने न, कसूरे खाधे, मरसी बड़ा खाधा न, पछे घरे लेन आई कई न, ठोक्यान, अन पछे राते आया घरे, पछे उए सब्जी रोंधी न, रोटी कीने जिमे, पछे हुई रया, आखो दिन को, पछे जो अपने फोन हो गयो तैयार, एक वीडियो अपने इंस्टाग्राम माथे, हमें मको थोड़को अपर फेसबुक वाला भाईड़ा बाड़ा इंतजार करता होय के भाई जमना की हुओ, गी परी कठे मरगी की हुओ। तो हमें वीडियो टेक दियो फेसबुक माथे, और थाने पसंद आवे तो लाइक कमेंट शेयर कर दिया, और नी कमेंट आवे तो कमेंट कर दिया फ्री। तो दोस्तों, थाने को के मास माथे वाजे तो कोरे माथे फिरे, पजे माथे गोळो टेक they की। हूँ आड़े खेजड़ी रे हेठा हुती होन। मास गोळो टेक दियो माथे, तो मारे बेकुटी एठी हो जाए। हैं? वाजे घणा पछे ईद आवे। ऊपर ऊपर कोरा चक्कर दे के म्याल माथे ओ के एक ठाणी वाजे री। घणा पछे माथो खादो, मनो एकली म्याले में पड़ा, मैं होड़ो डर आवे, मैं कोनी भाई, दीकरी लड़ाई चले, वो